हर हर महादेव, घर घर महादेव। मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। एक बार प्रेम से बोली दा गुरु के शिष्या, भक्त और भगवान की जय। हर हर महादेव, घर घर महादेव। एक बार धरती पर बैठल धरती माता के चरणों में कोटि कोटि प्रणाम करतनी। एक बार गुरु भैया गुरु बहिना गुरु शिष्या के चरणों में कोटि कोटि प्रणाम करतनी। एक बार जीव जंतुओं के चरणों में कोटि कोटि प्रणाम करतनी। देखी जाए गुरु भैया गुरु बहिना, हमार विनती स्वीकार करम जा। हमार नंद भौजाई 24 चैनल के आप लोग सब्सक्राइब एगो कर देम जा, हमरा चैनल के आगे बढ़ाइम जा अगर पसंद आई तो। देखिए गुरु भैया गुरु बहिना, हम बहुत सुंदर एगो कथा छोड़तनी, आप लोग खूब प्रेम से सुनम जा। शुरू से लास्ट तक अगर हमार कथा सुनम जा तब आप लोग के समझ में आई। देखी जा, एगो औरत रहली बेचारी, छोटे से भगवान शंकर भगवान के पूजा पाठ करत रहली, चर्चा भजन बहुत करस। भगवान सब कुछ उनके देले रहलन, लेकिन एगो उनके औलाद नहीं देले रहलन। ऐसे ही कहीं पूजा पाठ में जास तो कहस कि गुरुजी हमके सब चीज़ देहनी, लेकिन एगो हमके औलाद ना देहनी। हमार बुढ़ापा के सहारा कैसे कटी, कैसे हमनी के जीवन पार लागी। जवानी में तो हमनी के काट लेब जा, लेकिन बुढ़ापा में हमनी के समय कैसे कटी, के हमनी के दिन पार लगाई। एगो हमनी के वंश दे देती। शंकर भगवान यही तरह देखत देखत कुछ दिन बीतल तो शंकर भगवान पर्वत पर बैठे रहनी। गौरा जी कहली कि ये महादेव जी देखी ना, ये बेचारी के एगो औलाद खातिर कितना परीक्षा करेली, कितना परिश्रम करेली, एगो औलाद दे देती। कहलन कि जब इनकरा किस्मत में औलाद नहीं खे लिखल तो हम कैसे इनकरा के औलाद दे देम। कहली गौरा जी के स्वामी कौन उपाय रौरा लगाई। फिर शंकर भगवान जोगी के भेष पकड़ के गैलन और औरत से कहलन कि ये शिष्या ताके का कष्ट बा, काहे तू आवेलू शिव चर्चा में तो बैठ के रोवेलू। कहली कि ये जोगी बाबा हमरा के भगवान एगो औलाद ना देहलन, हमनी के बुढ़ापा कैसे कटी। एगो औलाद दे देतन, राह चलत लोग हमनी के ताना मारेला, कहेला कि बाझिन हई, इनकर मुँह देखल बेकार बा। एगो भगवान औलाद दे देतन तो हमनियों के सहारा हो जाइत, हमनी के जौन लांछन लागल बा बाझ के ओहो मिट जाइत। कहलन कि ठीक बा, इस श्रद्धा तहार हम पूरा करब, लेकिन तहरा के हमारे एक बात माने के पड़ी। जही दिन तहारा औलाद पैदा होई हन ओही दिन तहरा पति के मौत हो जाई, कहीं भी रही हन लेकिन उनकर मौत निश्चित रही। बेचारी ना सकरली, कहली कि ना ऐसा ना हो सकेला। ये कौन सुख है कि पति के सुख ना, पति के हम अपना त्याग करब तो हमके औलाद मिली। इससे अच्छा कि जोगी बाबा हमके औलाद ना चाहिए। फिर बेचारी घरे गईली तो अपना पति से कहली कि देखी ना, एगो साधु बाबा आई रहलन, रास्ता में हमसे मिला रहलन। कहलन कि अगर तहार औलाद होई, तहरा कुंडली में औलाद बा, अगर औलाद तहार होई तो तहरा पति के मौत हो जी। तो हम ये बात के ना मान सकेनी, हमरा के ना चाहिए ऐसा औलाद। फिर राजा साहब कहलन कि देखा ना, ऐसे भी हमने की ज़िंदगी आधा गुजर गईल बा,
अब का जिंदगी बजाए दे एगो भगवान औलाद दे दिहन तो उससे बड़ हमनी के खुशी का हो। ऐसे भी लोग हमनी के ताना मारता, मरला से भी ज़्यादा हमनी के ताना सुन के दुख होला कि हमरा के भगवान एगो वंश ना देहलन। जाए दो एगो औलाद हो जिहन तो हमनी के आधा जिंदगी कट गई बा, आधा तहार जिंदगी रही तो वैसे भी कट जाई। कहली कि ना ऐसा ना हो सकेला, हमें बात के मनबे ना करम। बेचारा लगलन चिरौरी करे, कहलन कि ना मनबू तो ठीक बा, तो हमरो के समाज में पूरा हंसवाव कि हम निर्वंश हई, हमके औलाद भगवान ना देहलन, तहार तो जौन होत बा तौन होते बा। फिर कुछ दिन बाद बेचारी मनली, कहली कि ठीक बा चली, जब रौरा इहे आदेश बा तो चली। फिर मनली। फिर बेचारी गुरु भैया गुरु बहिना कहली कि ठीक बा रौरा ना मानम, तो रोवत धोवत चल देहली वही जंगल में। कहली कि कहीं तो जोगी बाबा मिली हन। बेचारी मंदिर मंदिर ढूंढे लगली, जंगल जंगल ढूंढे लगली, ढूंढत ढूंढत जाके वही जंगल में बैठ के रोवत रहली। कहली कि ये जोगी बाबा ध्यान लगा के रोवत रहली कि एक बार फिर रौरा से हमके दर्शन हो जाइत। उनके ही रहल कि भगवान के भेष में हमरा के जोगी बाबा मिल जाइ हैं। गुरु भैया गुरु बहिना जब वन में बैठ के रोवत रहली तो जोगी बाबा फिर कहलन कि चले द। अइलन, कहलन के बच्चा तू काहे रोवत तारू। कहली कि ये बाबा एगो रौरे जैसन जोगी बाबा हमरा के शिव चर्चा में से आवत रहनी त मिल रहनी, आ कहनी कि ये बच्चा तहरा के भगवान औलाद दिहन लेकिन तहरा पति के मौत हो जी, उहे हम मांगे आइल बानी, काश जोगी बाबा हमके मिल जैती। बेचारी पहचानत नहीं खी। कहले बड़न जोगी बाबा कि हम ही हैं उ जोगी, जा तहरा औलाद होई हन, लेकिन ये बात के तू गांठ बांध लिहा कि जही दिन तहरा औलाद होई हन उस दिन तहरा पति के साथ तहरा से छूट जी। बेचारी के पेट में बच्चा पड़ गईलन, जोगी बाबा आशीर्वाद देहनी। लेकिन ए गुरु भैया गुरु बहिना 1 महीना से लेके 9 महीना तक वो औरत के बस पति के ध्यान रहल कि जही दिन हमारा औलाद होई हन वही दिन हमारा पति के साथ हमसे छूट जी। बेचारी एक क्षण अपना पति के छोड़त नहीं खी। आ देखिए गुरु भैया गुरु बहिना समय बीतत गईल बा। जब 9वां महीना आइल बा तो जब राजा के काल घेरले बा तो चल गए बड़न जंगल में लकड़ी काटे। रानी के एने दर्द शुरू भइल बा। आ जब दर्द शुरू भइल बा रानी के तो उनकरा अचानक याद आइल बा कि ओहो आज हमरा राजा साहेब से हमार साथ छूट जाई। बेचारी दर्द से तड़पा तारी, लेकिन फिर भी कहा तारी कि एक बार हमरा राजा साहेब से हमके मिलवा दीजा, मुलाकात करा दीजा। उनके तब पता बा गुरु भैया गुरु बहिना कि अगर हमारा औलाद होई हन तो हमरा राजा साहेब से हमारा साथ छूट जी। लेकिन वो राजा साहेब बाड़न के उनसे मिली हन, तो चल गई बड़न जंगल में, उनके काल घेर दिल बा लकड़ी काटे। ये गुरु भैया गुरु बहिना जब उनकर औलाद पैदा भइल बड़न तो उनकरा ऊपर पेड़ गिर गईल बा राजा साहेब के। बेचारा वही जा एने लइका पैदा भइल बड़न, ओने राजा साहेब के मौत हो गईल बा। ये गुरु भैया गुरु बहिना जब मौत हो गईल बा तो बेचारी कि गांव में पूरा धूम मचल बा कि अरे बाझ रहली है, इनकर औलाद के कोनो समस्या ना एथुए ना रहा, समाधाने ना रहल है कि इनके औलाद होई। कैसे इनके औलाद हो गई, चला पत्थर पर डूब जाम गईल, बुढ़ापो में तो इनके औलाद हो गई। सब लोग हाहाकार मचौले बा। तब तक ओने से राजा साहेब के लाश आइल बा। उनके तो बस आहत तरी केने हमार लइका पैदा हो गलन, हमार राजा साहेब कहीं हुई हन, आज ख़त्म हो गई हुई हन। बेचारी रोआ तरी। तब तक तो उनकर लाश आइल बा। बेचारी छाती पीट पीट के रोआ तरी। ये गुरु भैया गुरु बहिना एक तरफ लइका के खुशी बा, एक तरफ पति के मौत बा। बेचारी के कुछ समझ में नहीं खेआवत। फिर कैसे कैसे अपन दिल पे छाती पे पत्थर रख के बेचारी मान गई बड़ी, अपना लइका के लेके वन में निकल गई बड़ी। घर में उनके अच्छा नहीं खेलागत। सोचा तरी कि जब राजा साहेब नहीं खान तो अपना एगो लइका के पाले के बा, कहीं अच्छा से पाल पोस के पढ़ा लिखा के इनकर शादी विवाह कर देव। जब राजो के यह आदेश रहल तब लइका के अपना लेके निकल गई बड़ी। बने बने लकड़ी बिन बिन के अपन जीवन काट तारी। लइका के पोस पाल के गुरु भैया गुरु बहिना बड़ कर दिले बड़ी। और उहे लइका के जब शादी विवाह कर दिले बड़ी
जब बीवी उनकर आइल बड़ी तो देखिए गुरु भैया गुरु बहिना का कहतरी अपना पति से कि देखी ना रउमाई पता ना का भन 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 करेली शिव गुरु करेली। सवेरे उठ के नहा के चल जली पूजा करे, कोनो काम धंधा बाना, हम अकेले काम कर कर के थक जानी। ऐसन बात बा किनकरा के हड़िया गुड़िया दे दी, ये अपना के अलगा बनावस खास, हम इनकरा में ना रहब। कहलन कि ना ऐसा ना हो सकेला माई, हमनी के कहाँ माता जी जइहन, हमनी के तो सहारे बड़ी, कौन दूसर हमार भाई बड़न, कौन पिताजी बड़न। लइका ए गुरु भैया गुरु बहिना शुरू में सोचले बड़न कि कहाँ माता जी जइहन, ऐसा मत कर। कहले बड़ी कि ठीक बा तो अपना माते जी के लेके रह, हम ही चल जातानी एजा से। कहले बड़ा कि नाही तू मत जा। जब हठ कर दिले बड़ी मेहरारू तो जाके अपना माता जी से कहतरन कि ए माई तहरा के हड़िया गोड़िया दिया जाता, एगो झोपड़ी में रह, वही में तू अपना के बनावा खा। कहले बड़ी कि बाबू हम कैसे अकेले रहब, कैसे हम अपन जीवन पार लगाइब अकेले, हमके अकेले रह जाई। कहले बड़न कि ना रह जाई तो हम का करी बतावा, तू रहबू त ई ना रहियन, ई रहियन त तू ना, तहरा के तू रहबू त इनकरा नइखे रहे के, इनकरा बिना हम कैसे रहब। तबे गुरु भैया गुरु बहिना रो रो के वो औरत अपना लइका से का कहतरी, एक हम गीत के माध्यम से छोड़तानी। कैसे रोअतरी अपना लइका के पैर पकड़ के रोअतरी, कैसे कहतरी गुरु भैया गुरु बहिना, एक हम गीत के माध्यम से छोड़तनी, आप लोग सुनी जा। कि तोहरा के लेके बबुआ बने बने हो घुमाने, आवते बहुआ बबुआ करेला हो लगावा, तोहर करनवा बबुआ पति हम होते जाने, आवते बहुआ बबुआ करेला हो लगावा, कैसे हमारा हम बबुआ कैसे लगी दीना पारावा। ए गुरु भैया गुरु बहिना रो रो के कहतरी कि बाबू तहरे कारण हम अपना पति के तेज देहनी, त्याग कर देहनी, आज तहरा के बने बने घूम घूम के हम पोसनी पलनी पढ़ावनी लिखवनी, आज तहर शादी विवाह कर देहनी तो तू हमके अलगा करता रह। ना बेटा हमके ऐसे मत करा, हमसे अपना से जुदा मत करा, कैसे हम तहरा बिना रहब। खूब रोअतरी अपना बेटा के सीना से लगा के। तब ए गुरु भैया गुरु बहिना उनकरा लइका के दया आइल बा, अपना महतारी के करेजा में चिपक के कहतरन कि माता जी अब हम तहके हम कबो ना छोड़ब, तहर साथ कभी भी ना छोड़ब, हमार बीबी छूट जेहन तो छूट जा, अपना महतारी के हम कबो ना छोड़ब। ए गुरु भैया गुरु बहिना आज के ज़माना में कहाँ वैसन औलाद पैदा भइल बड़न जौन कि अपना माई के सीना से लगा के अपना माई के दर्द समझस। माता के बीबी के आगे, पत्नी के आगे माता का बाड़ी आजकल। बेचारा खूब रोआ तरन, अपना महतारी के आँचर से आंसू पोछा तरन, कहा तरन कि ना माता जी आज से हम तहरा के ना छोड़ब, हम तहरा संगे अपन जीवन पार लगाए। अपना बीवी से कहले बड़न कि तहरा से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि तू ये से चल जा, हमनी के महतारी बेटा जैसे बचपन से हमार महतारी हमके पल्ली, वैसे हमनी के बुढ़ापा भी कट जाई। ए गुरु भैया गुरु बहिना तब उनकरा बीवी के भी समझ में आइल बा, कहले बड़ी कि हमके माफ़ कर दी। इतना कहानी वो सुनता रही गुरु भैया गुरु बहिना बगल में बैठ के। लास्ट में उनको के दया आइल बा, कहले बड़ी कि माता जी हमरा के माफ़ कर दी, हमसे बहुत बड़ गलती हो गई। बेचारी
अपना महतारी के सास के और बेटा अपना महतारी के लेके अपना घरे गइल बनन लोग। बेचारा अपन जीवन पार खुशी खुशी बिताए लागल बनल लोग। तो ये हमार कथा भजन आप लोग के कैसन लागल? आप लोग खूब प्रेम से हमरा कथा के सुन के गुरु भैया गुरु बहिना